कंडियारो मां अव्हांखे ख़बर ॾींदा हलूं त कंडियारो में 2021 में टेस्ट पास कंदड़ PST ऐं GST उम्मीदवारनि पारां रैली कढे शहर जो गश्त करण बाद नेशनल प्रेस क्लब अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। इन मौक़े ते वक़ार अब्बासी, अवैस सूमरो, अज़हर अब्बासी, इरफान मेमण ऐं ॿियनि जो चवणु आहे त हिननि 2021 में IBA जी तहत PST ऐं GST जी टेस्ट पास कई हुई। हिननि 33 खां 39 मार्कूं खयूं आहिनि, पर हिन महिल ताईं खेनि ऑफर आर्डर न ॾिना आहिनि। BT पॉलिसी तहत मनपसंद उम्मीदवारनि खे आर्डर ॾिना विया आहिनि, पर खेनि 33 ते पास न पियो कयो वञे। साणुसि वॾी नाइंसाफ़ी कई पई वञे। ही दाऊं करे थकिजी पिया आहिनि, पर संदुसि केरु बि दांह ॿुधण वारो न आहे। हिननि मुतालबो कयो आहे त खेनि 33 ते पास करे ऑफर आर्डर ॾिना वञनि। हिकु सिंध में हिकु पॉलिसी तहत समूरी सिंध खे हार्ड एरिया करार ॾिनो वञे। ॿी सूरत में एहतजाज जो दायरो वधायो वेंदो। सोमरो 3D वॉलपेपर एंड PVC पैनल शॉप दे रहा है सबसे अच्छी सर्विस, बेहतरीन क्वालिटी के आला मयार वॉलपेपर और सीलिंग खूबसूरत डिजाइन और कलर्स में दस्तयाब है। हर किस्म के PVC वॉलपेपर्स और सीलिंग लगवाने के लिए हमसे राब्ता करें। हैदराबाद, कासिमाबाद, लतीफाबाद, जामशोरो, मीरपुर खास और सिंध के मुख्तलिफ शहरों में सर्विस मौजूद है। सोमरो 3D वॉलपेपर एंड PVC पैनल। राब्ता नंबर रंजन अली सोमरो 0333 370 2516। WhatsApp 0333 370 7886। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।